राम राम साली तेरी, के के बे राम राम। यूं बता जीजा। हाँ। इतने दिन में क्यों आया? इतने दिन में न्यू आया। क्यों आया? कि तन्ने बुलाया कोनी। मन्ने तो बुलाया, रोज फोन करे, एसएमएस भी करे। मेरे धोरे? और क्या? खा माँ की सौं। तेरी माँ की सौं। क्यों? तेरी में, तुझे अपनी माँ की सौं खाने में क्या बुरा? कि खा माँ की सौं, तेरी या मेरी हो, बात तो एक ही है। देख, 4-5 साल मैं बाहर चला गया था, आने का मौका नहीं लग्या। हाँ। मैं नहीं आ पाया, इब आया हूँ। अच्छा, कुछ लेके आया मेरे लिए? हाँ? कुछ लेके आया? तेरे लिए क्या खाओगी बता? कोई चीज लाया हो खाण लिए? हाँ? कोई चीज लाया हो? तेरे लिए गर्मा गर्म पूरी आलू का झोल बनवा रखा। और? बढ़िया रायता बनवा रखा। और? फ्रूट खाए तो छोटे छोटे केला है। ओहो। और? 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 हलवा। और क्या लाया विदेश में तै? राजकुमार जुनेजा जी, पुश्ता पे तो एक गठली बैंगन भी ला रहे हैं। कैसे बढ़ता, सेब लाए मैं झूठे। अरे सब्जी के लिए। आँख खोल के देख लिया कर, बैंगन है कि सेब है। क्यों? तुझे हर जगह बैंगन ही दिखाई दे। नहीं, बैंगन तो तू, बैंगन नाम तै इतना क्यों डर गई? अरे मैं नहीं डरी। नहीं, सब्जी ना खाती। वो यूं कह रहे कि सेब लाया हूँ मैं। नहीं, पैदा नहीं होता हो, तू सब्जी नहीं खाती हो, बाजार में नहीं बिकता हो, अच्छी अच्छी सब्जी ना हो। मैं तो रोज भरता बना बना के खाऊं। नहीं, अगर सब्जी वाले से जाके तू बैंगन के बदले का आलू से बैंगन कहती हो तो बता। तू यूं बता कि तू कुछ लाया ना लाया, उनकी छोड़, वो चाहे मेरे लिए कुछ भी लाए हो। अगर तेरा बैंगन को जी करे सब्जी वाले तो कैसे कहेगी तू? तू बड़ा बैंगन पे जोर दे के बैठे है। बाकी हेलो, हेलो। ऊपर को तो बढ़ गई, बाकी साइड में क्यों ना है? साइड में जब टाइम आएगा जब बढ़ जाऊंगी। अरे अभी साइड का टाइम नहीं आया। ना। मैं मंगा दूं टाइम? मंगा दे। पढ़ाई लिखाई होली पूरी? होली। या और भी कोई बकाया रह गई है? ना, बिल्कुल होली, एमए होगी मेरी पूरी। तो फाइनल मैं करवा दूं? एमए जब पूरी होली तो तू फाइनल कहाँ तक नहीं, फाइनल और ये एमए फेमए तो ये तो चलती रहे। अच्छा, ये तो थोड़े दिन की है। तू कुछ और पढ़ाई लेकर आया? लेकिन ऐसा सब्जेक्ट दिवा दूं जो पूरी जिंदगी पढ़ती रही हो। बता तो सही है के? अब तेरा ब्याह करवा दूं। हैं? ब्याह? मेरा ब्याह करवाओगा? तेरा खोट ना, ब्याह को नाम सुनते तो बंदर भी राजी हो जाए। तो जब टाइम आ लिया मेरा ब्याह का तो राजी ना हूँ? अगर सलाह हो तो तेरा ब्याह करवा दूं। बिल्कुल सलाह है। तू बता, दूल्हे वूल्हे लेकर आया है? हाँ। कहाँ? एक तो तैयार कर रखा मैंने। कहाँ है? राहुल बैठा है। राहुल की वैकेंसी तो फुल है। हैं? सही पकड़े। राहुल तो ना, इतनी तो जगह होगी। ना, तू नू बता, कोई बढ़िया छोरा ढूंढा है ना ढूंढा? छोरा मेरी नजर में बहुत है। आज ये कार्यक्रम करवा रखा है, ये मेला लग रहा है। अच्छा। ये सब छोरा ही छोरा है, छोरी तो दो चार पांच बैठी पड़ेगी। ना, मैं छोरे ते ही ब्याह करवाऊंगी कि छोरी थोड़ी करवाऊंगी। ना, मैं कब कह रहा हूँ, मैं भी छोरा ते पर नू देख जीजा। के देखूं? पसंद है बिल्कुल मेरी टेढ़ी। टेढ़ी पसंद, बता। एक ते एक छोरा देखूंगी, बता। सिस्टम ते ब्याह करेगी? बिल्कुल, छोरा देख देख के बता करूंगी। किस सिस्टम ते करेगी? और देख, हाँ। छोरा मैं गिनवाऊं, सिस्टम ते ब्याह कर, छोरा भी ऐसा दिवाऊंगा, सिस्टम का ही छोरा, रिजेक्ट सिस्टम हो। और जो मैंने रिजेक्ट कर दिया तो? हैं? जो मैंने रिजेक्ट कर दिया तो? ना, एक थोड़ी है, एक दो चार छोरा थोड़ी, घणे छोरा हैं। सुन। सुना। सुन ले मेरी बात। सुना दे। हेलो। तो तै दिल की बात बता साली। हेलो। अरे तू तै दिल की बात बता साली, और तन्नै कैसे वर की चाहना सै। अरे मेरे लिए जीजा जी सुथरा सजन ढूंढ के ल्याणा सै। ए दिल की बात बता साली, तन्नै कैसे वर की चाहना सै। ओ मेरे लिए जीजा जी सुथरा सजन ढूंढ के ल्याणा सै। और साली रे। ओ जीजा हो। मुश्किल ते, 10 दिन की छुट्टी आवेगा। और 10 दिन में 6 महीने की तेरी सारी कसर मिटावेगा। वो छुट्टी काट चला जागा, फिर बड़ा मन्ने तड़पावेगा। ए, छुट्टी काट चला जागा, फिर बड़ा मन्ने तड़पावेगा। लेकिन यूं क्या करे फौजी, 6 महीने में जरूर आएगा, लेकिन 6 महीने में अगर 10 दिन की भी छुट्टी आ गया, तो 6 महीने की डोज पूरी करके जाओगे। और जो ये बाकी दिन है, वे कैसे कटेंगे मेरे? बाकी? बाकी दिन। जब 6 महीने की डोज 10 दिन में पूरी कर जाएगा, तो फिर तुझे क्या दिक्कत? जरूरी थोड़ी है, आवे आवे, ना भी आवे, 6 साल तक ना आवे फौजी। यानी फौजी ते ना करे? ना करूं। किसी नेता ते ब्याह करवा दूं री हो, हो री। हमारे बीच में प्रधान जी बैठे हैं, बिल्लू प्रधान जी, नेताजी। वैसे कहे करे जीजा, पांचों उंगली बराबर नहीं होती, नेताओं में भी फर्क होता है। हाँ, फर्क होता है। हाँ। हर इंसान में फर्क होता है। बिल्कुल। हर जीव में फर्क होता है। लेकिन एक पेड़ के तो फल भी एक जैसे नहीं होते। हाँ। किसी नेता ते ब्याह करवा दूं री हो, री। किसी नेता ते ब्याह करवा दूं, मत दीजिए मन्ने उल्हाणा से। नेता झूठ रात दिन बोले, बड़े मन्ने शर्माणा से। ओ नेता झूठ रात दिन बोले, बड़े मन्ने शर्माणा से। ओ साली रे, ओ साली रे। जीजा हो। ये बात है भाई, बहुत अच्छे। ओहो, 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 ओहो। के कह्या कि तन्ने नेता झूठ रात दिन बोले? हाँ। तन्ने नेता ऐसा बता दूं कि कत्ती रात दिन की तो बात अलग, 24 घंटे में 1 सेकंड की भी झूठ ना बोलता। कौन है? हैं? कौन है? ओम प्रकाश यादव जी। बिल्कुल सच्चे साफ छवि के नेता हैं। ओम प्रकाश यादव जी का ब्याह हो लिया। मैं सेकंड ओमकार यादव जी। ना, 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 मैं सेकंड हैंड नहीं बनना चाहती, मैं तो बिल्कुल नया छोरा लेऊंगी। अच्छा। हाँ। नया माल चाहिए? नया। अच्छा। तो बता। नए छोरा और भी हैं। कौन? सुन ले। सुना। तेरा कर दूं ब्याह पुलिसिया ते रे। तेरा कर दूं ब्याह पुलिसिया ते, नोट कमावेगा भारी। ओ जीजा, इधर आ, इधर आ। यूं बता। पुलिसिया ते ब्याह करूंगा। देख के करूंगी ब्याह। हेलो। पुलिसिया ते ब्याह कर लेगी ना, पुलिसिया घर में बैठ के भी कमावेगा। और ये तो ऐसे ऐसे कि इतने नोट कमावेगा, तन्ने राजी कर देगा। ढूंढा है कोई? शकल दिखा। हैं? शकल दिखा। है कोई पुलिस वाला? चल तू। ओहो, हवलदार साहब। हाँ, हाँ, क्या हवलदार है, देख तो सही शक्ल। देख, ओ, देख, एसएचओ साहब खड़े हो गए। ना, कमिश्नर साहब। चल तू नू बता। हाँ। तू पुलिसा ते ब्याह करवावेगा? चल तू हाँ भर ले, पुलिसिया तो दिवाई दूंगा कहीं ना कहीं ते। भाई, अगर बात सच्ची लगे पुलिस वालों के बारे में तो ताली बजाओगे ना? तू फूक तो सही पहले। तू बता तो सही। तेरा कर दूं ब्याह पुलिसिया ते जो नोट कमावेगा भारी। दिखे चौराहे पे, दिखे चौराहे पे हाथ फैला दे, ये भिखमंगे सरकारी। अरे चौराहे पे हाथ फैला दे, ये भिखमंगे सरकारी। मेरी ख्वारी, हो उल्टे सीधे काम करेगा, करवा दे मेरी ख्वारी। तेरा दर्जी तै, तेरा टेलर तै ब्याह करवा दूं री हो री। तेरा दर्जी तै ब्याह करवा दूं, घर बैठे सूट सिमाणा सै। अरे नई नई लड़की दिखे, नई नई लड़कियां में वो जोबन काले नपाणा सै। ओ। लड़कियां में वो जोबन काले नपाणा सै। ओ रे साली रे। आई जा हो। ओ साली रे। जीजा हो। नेता रिजेक्ट। रिजेक्ट। पुलिस वाले रिजेक्ट। रिजेक्ट। पटवारी रिजेक्ट। रिजेक्ट। दर्जी तो ठीक है। ना। अरे बढ़िया रहेगी, जन कहाँ कहाँ नपवाती डोलेगी। और वो किस किस को नापता डोलेगा वो? फिर तन्ने क्या दिक्कत? क्यों ना दिक्कत? हैं? ऐसा चाहिए जो अरे, सिर्फ अरे धंधा तो करेगा अपना। ना, पसंद नहीं। ऐसी ऐसी छोरी आएंगी, पता कैसे नपवाऊंगी मैं। और जब तू किसी के धोरे जाएगी, वो कैसे नापेगा? मैं तो लेडीज टेलर के पास जाती हूँ। यानी दूसरे पे नपवा लेगी, बाकी अपने को किसी ने नहीं नापण देगी। मैं तो लेडीज टेलर के पास जाती हूँ। अच्छा। हाँ, तू बता के छोरा खत्म। चल कोई बात नहीं, छोरा और भी है। और? हाँ। तेरा ब्याह दूधिया तै करवा दूं, ब्याह दूधिया तै करवा दूं, तन्ने छिक के दूध पिलावेगा। दिन भर बेके, अरे दिन भर बेके दूध, रात ने पड़ते ही सो जावेगा। ओ दिन भर बेके दूध, रात ने पड़ते ही सो जावेगा। सही कह रही है, बेचारा 3 बजे उठेगा, घर घर हांडेगा, ले ले डिब्बा ने दूध कढ़वाओगा, फिर लेके दिल्ली बेचने जाओगा, 2 बजे आओगा, फिर दूसरी शिफ्ट का कढ़वाओगा, 6-7 बजे तक हार थक कर खा के रोटी सो जाओगा। मैं के मच्छर मारूंगी बैठ के? हैं? मैं के मच्छर मारूंगी बैठ के? हाँ, तो माखी ने तार दे करिए। रिजेक्ट। तेरा ब्याह मास्टर तै करवा दूं, तेरा ब्याह मास्टर तै करवा दूं, बैठ के तन्ने पढ़ावेगा। अरे आदत के अनुसार मन्ने वो डंडा रोज दिखावेगा। अरे आदत के अनुसार मन्ने वो डंडा रोज दिखावेगा। तू कर ले ब्याह डॉक्टर तेरी हो री। डॉक्टर तो ठीक है। तू एक बात बता, तू ब्याह करवावे मेरा, रोग कटवावे? ऐसे ऐसे छोरा ढूंढ ढूंढ के लावे, मास्टर ते ब्याह कर ले। डॉक्टर ते कर ले, तेरे रोग काट देगा। पहले यूं बता, डॉक्टर है कौन सा? डॉक्टर तो मैं आप तलाश कर दूंगा, है कोई? नू बता, है कौन सा? है कोई डॉक्टर? अरे लेडीज डॉक्टर, जेंट्स डॉक्टर। अरे कोई भैंसन वाला ही हो। और कोई, और कोई ना चाहिए? मिला? और कोई ना मिला डॉक्टर? नहीं, भैंसन वाले डॉक्टर ना होते और को वो कंप्यूटर हो। तो मैं भैंसन वाले ते ब्याह करूं? तो डॉक्टर ले। क्यों करवाऊं? तो सुई तो वो भी लगा देगा। जरा लगवानी। अच्छा। हाँ। यानी दूसरे पे ही दिखावेगी? मैं डॉक्टर चाहिए ही नहीं। फिर बीमारी होगी, फिर क्या करेगी? हम तो मेडिकल स्टोर पे घर का जाएंगे। डॉक्टर थोड़ी सी बीमारी होते ही दवाई दे देगा, बाहर के बजा की कदे थर्मामीटर यहाँ धरेगा, कदे यहाँ धरेगा, कदे यहाँ धरेगा और कदे कदे मुंह में भी देगा। अच्छा। तू ना करवाना ब्याह। तू कर ले ब्याह डॉक्टर तेरी हो री। तू कर ले ब्याह डॉक्टर ते, घर बैठे इलाज कराणा सै। अरे सुआ रोज लगावेगा ना, तन्ने नाश कराणा सै। ओए सुआ रोज लगावेगा ना, मन्ने नाश कराणा सै। ओए रे साली रे। जितेंद्र साली रे। जीजा हो। छोरा ही दिखा रहा मैं, आपके जानवरों का नाम ले रहा। नहीं, शक्ल दिखा, शक्ल। यहाँ बैठो। देख छोरा। जीजा, कहाँ तै पकड़ के लाया? तेरे ते 6 इंच लंबा। ब्याह करवावेगा मेरे ते? और वेट भी कोई सेर दो सेर ऊपर नीचे हो जात का। ब्याह करवावेगा मेरे ते? वजन भी कोई सेर दो, वजन भी कोई सेर। देख, वजन भी कोई सेर दो सेर ऊपर नीचे हो सके नहीं, वजन भी फिट पाओगा। हाँ भाई, तैयार है? बता। बहुत सुंदर, सुशील, सुंदर, टिकाऊ। कहाँ तै पकड़ के लाया तू माइकल जैक्सन? नहीं, छोरा नहीं है क्या? रहना चाहिए ऐसा छोरा। और का, कोई 60 साल का बुड्ढा लेगी? कोई रंग ढंग में बढ़िया नया तो छोरा, देख चश्मे। हेलो। देख कान में बाली। लगे दिन रात पढ़ाई करे है ना? पढ़ाई के मारे ही तो ऐसे ही यो हरो पढ़ाई में पढ़ाई की तू टूट रही पड़ी है। तेरा हाली ते ब्याह करवा दूं री। तेरा हाली ते, हाली ते, हाली ते ब्याह करवा दूं जो कमा के तने खिलावेगा। दिखे बंजर धरती रेत बने वो गहरी जोत लगावेगा। ओ बंजर धरती रेत बने वो गहरी जोत लगावेगा। बंजर धरती रेत बने वो गहरी जोत लगावेगा। फिर तन्ने के बुराई है? खेत में ही तो गहरी जोत लगावेगा। पता चले किसी दिन मुझे ही खेत समझ ले वो। अच्छा। हाँ। और कोई? कदे हले ही चला दे। और क्या? चल छोड़। छोड़। आज कलाकारों का कुंभ लग रहा है, हैं? फिर? देख, जैप सिंह तैयार है, और ना तो केशव तैयार है कि ऊपर टोपा पहराने की जरूरत है। केशव तो तैयार ही है। तू न्यू बता जीजा, ऐसे ऐसे सैंपल कहाँ तै ढूंढ के लावे? हैं? और कोई ना मिला? देख लो चेयरमैन साहब, मतलब अब भी कोई कमी है छोरा में? कमी, कमी। हैं? कमी, कमी। एक दो फूल से लगाने की जरूरत है सिर पे। इनकी बात भी बता दूंगी, यो के करवावेगा मेरे पे। हाँ जी, तुम भी कुछ करवाओगे? तू आगे तो बढ़। किसी गायक ते ब्याह करवा दूं, किसी गायक ते ब्याह करवा दूं, गाने रोज सुनावेगा। अरे हरदम राखे, दिखे हरदम राखे तंग मेरे पे, वो ताली बजवावेगा। अरे हरदम राखे तंग मेरे पे, वो ताली बजवावेगा। भाई वाह, देख रहा पानी तो गड्ढे में ही रुकेगा आके। जब एक रागनी सुनावे चाहे दो रागनी के बजा ताली, बढ़िया लगी ना लगी? तो बजाती रहिए ताली, कोई तो कोई तीसरे डिपार्टमेंट में तो थोड़े ही। जब यो काम ही मेरा ना है, और कोई है? अब तो एक ही काम बचा मेरे धोरे, और कोई काम नहीं। जल्दी बता। तू कर ले ब्याह सुरेश ते साली री। तू कर ले ब्याह सुरेश ते साली, कर ले ब्याह सुरेश ते साली, यो गायक मस्ताना से। वो रोज सुनावेगा मन्ने हरे राम बैंसले का गाना से। अरे रोज सुनावेगा मन्ने हरे राम बैंसले का गाना से। दिल की बात बता साली, दिल की बात बता साली, कैसे वर की चाहना।